चाल, सुरू से आरी आला। ओ, मोटरसायकल आलो, आणि गेलो सुट्टी गेलो। कधी आरी झाला? दादा, बोल दादा। दादा, हो। एक गणपतीले फुला भेट टाकते। हा, हा, टीव्ही निंगी आहे। दादा, हा, तुमच्या खतरनाक करता रे ना। एक नंबर, एक नंबर। साऊंड देणो है निरा। काय रे? दादा, ओय, एकीरे फोन आलो मग। फिता मने काढी देऊ का? हा? फिता मने। अजीमल का देखा है का? केले फिता मारेगा। ओ दादा। ओ, फोन आलो होतो। हा, ते बघा छोकरी। ए, को वाली फोन आहे, गोपतो मा। को वाली फोन आहे। हॅलो। काय बा? काय बा ना? मारी बाई। काय मारी बाई? घरवाली। नाही, काय चालू फोन आहे। हा। आज चपाती बनव, चपाती। ओ, कबड्डी। पहिला गाडी घेत राहा। कबड्डी अखेर पोपट। आगो कबड्डी। हा, चपाती। काय? तू निर्मलाचा कट कट करू लागले बघ। तुला दमा, दमा, तुला। मला, मला, मला। हा, एवढा तुम्हाला। कळत नाही तुम्हाला? मला लागला। बोल, बोल, तू गिरा काय बोल? तुला काय एकटा खावा? ओ, कबड्डी। बोल। हा, हा। हो, हो, चालेल, चालेल। तू कहाँ जातो? अरे, मैं बसो सुसरी आलो होता की। खातो रे, ना गुडा गोट्या। ए, हे काय रे ती, हा? अरे, मैं पहले कमाल ध्यान ना दो मेरा। काय बोल? हा, बस कर। हा, cut, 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 दिन भर। बस। हा। ओय, तू मला ओ दादा! दादी, दादी, दादा! तू मला, तू मारी दादी, तू मारी दादी, तू। ए, पोपट। हा, चपाती, चपाती बना, मस्तपैकी, हा। अब मूंग की दाल, मूंग की दाल। हा, बराबर। बस, बस, ऐसी बना, हा, हा, हा। मूंग की दाल, मूंग की दाल। हा, मस्त खतबीर टाका ना। बस। तुला सांगतो, हा? काय कटलेट तो, हा? काय? मला बोली रे। काय? मला? हो, हो, हा, हा। मस्त चपाती बनवणार, हा? एकदम, हा, हा। हा, मूंग की दाल। ए, अनिल! ओय! अनिल! ओय! या फोन कटवे का? हा, कटवे की, अरे। कटवे। दादा? दादा? अरे तू कहाँ गाली बोल रही है, बोल रहे? तो को वाले घोगरी दे तो। घोगरी दे, घोगरी दे। अरे ते। की। यही एका जगह पहुंच रहा। ओ दादा। होय तो ने? दादा। हो। मा जाती केल्ला मनम बेरी। आधी तू बोलतो ना, तो बसला की फिरतो फिर। दादा, भारी घाण लागी बेटा, रोनी में आवी तो। आपू जुनो पर, ये आपू टेप चाले। हा। दादा, हा। ये डाडी मार किदे, आमा जत्रे जा है, हा। हा काल म्हणजे रविवार है, जत्रो खूप पुराणा है, किरा हुआ है, क्या खतरा, डाडी किदे। डाडी किदे, आता रविवार है। हा। माल हाकार मारणार है। हा, तू मारणार है, वाटा थोडणार है। होय, होय, होय। ओ दादा, फोन आलो। दो, दो, तीन। फोन आलो। फोन आलो। काय? हो। बघ ना। ठीक आहे तू। नाही, फोन आवे, आपू होतो ना। मार तो वाली खूप खराब आहे। एवढी लाकी दे, दिला का लाकी दे तुला मग? हा, तो मी आहे, ही, ही, लागेल। हा, होय तो। ए, बोला ना। बोला, ये मोबाईल मारणार का फोन आहे? आई, आई, आचार्य बापा। काय व्हायला? आता ई। काय झालं? अरे, आपला अक्षरशः नाद करी दिला तरी। काय? दोन्ही माणसे खायली। काय, काय बोलली? अरे, आपला पोरे संडास करी दिला। पोऱ्यानी संडास करी दिला? खिचडी बनाली खायली। ओय! बोलायला काम छे तुला? बोलतोय बसायला काम छे। तुला केव्हा माको वाली कोडो काय? ई जाय का? ई जाय। अरे, जबरी देखाय ना। तू राखा। नाही आहे। तू सुरू। हा। आई, हो। मी तुला काय सांगितलं? काय बा? अरे बाथरूम पाणी ना मला, पाणी लेवाला जा, संडास करी दिला पोऱ्यानी। आय गिराक, आय पाणी लेवाला। काय गिराक, गिराक लावला तू? राहू दे, हाय पाणी लेवाला। हो दादा, तुम्ही खाको बहुत राहायचे। तिला पाठव, तू या ना। तू नाही ला देन बेन बेटे। पाणी लेवाला जा जल्दी तू। नाही, नाही, आया लो, काय पकड़ा ये? माको वाली मार साला नहान देती। तू चालू तो ना, तो कहाँ साला दी? हमें तो मुकुंद भाई बरोबर हेकरी दे, क्या की? ओए, एक सेकंड बाबा। हो। दोन तीन वेळा बाई काय तुला पाणी लेवाला जा जल्दी। ओए, बाबा, बाबा, ना, बस। गिराक समजे? ए, काय? मला गिराक समजे। तू पाणी लेवाला काय गिराक, गिराक लावला तू? पाणी लेवाला जा जल्दी। तीन बार cut, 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 गेला। तीन बार cut, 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 तीन बार cut, cut, cut. आणि तुला काय नाही दादा? अहो, तू लिया ना। काय दादा, तू आता बाई तू ये। तीन बार cut, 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 cut. तू कट, कट नको करू, हा। दिमाग। काय, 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 देव, देव, देव। खातो बोरा। अरे, माणसं का मारी राहिला? आणि video, video, video चालू राहिला तू? तू काय गिराक छे का काय छप्पन दिसी? अक्षय नी बाय। काय रे? अरे, गिराक होते। गिराक होते काय करू मग? बडबड, बडबड, बडबड करत। तीन बार cut, cut, cut. तीन बार, तू आता मी मला राग सांगितलं तुम्ही तुला। हो। कोणची? हा, तो बोल रे दादा। अ, दादा, आता बस नाही। तू बोलतो नाही। दादा, तुम्हाला ढोली आली हो, तो रे। काय रे? ए ना, तू चालू काय, मी ढोली चालू काय? माको वाली कोडो काय बोलतो तू? तू टेन्शन नाही ले मग। हो दादा, तो दुकान एक नंबर चालतो। एक नंबर। समजा जियो मला। पैसे पण? अरे आप ना, दुकानची। हा। आखा दिन भर, आखा दिन भर गिराक चालू राहणार। तुला माहिती छे, पाणी लेवाला जा जल्दी तू। ओय! मला सांगे पाणी लेवाला जा। ना मग। तू जल्दी पाणी लेवाला जा। म्हणजे? म्हणजे, म्हणजे? आय गिराक छे, आय पाणी लेवाला जा। गिराक एक छे ना? हा। सातरा गिराक छे ना मेले। एकच गिराक छे। तो चहा बना। काय चाय बनवली? त्या गिराक हमारी जागी द्या। आता खाता काय? हो दादा, हो। दादा, खाता काय दादा? तू ना खात ना। दादा। बोलो दादा। बसी जा। बसी जा रे बाबा, बसी जा। आती बसी जा ना रे बाबा। हा। काय? काय? तू बोलत राह। दादा, मला विकली हाय। बोल, बोल, बोल। बसी जा, ते बसी जा, बसी, बसी, जा, बसी। मीठी मीठी चहा बना। हा, मी मीठी मीठी करता का? मने करता कॉफी। काय सांगितलं? काय कॉफी? कॉफी। तू मा पोयरो हाय। कॉफी बना, बस। बस, आता बस, बस ना। बडबड निघाला ना ती। जवा को मी जो, तू बडबड। गणेश। ओय। ओ गणेश। ओय। तू ही दाडी केरे ना, हा, मोत मगा आलो। ये दुकान तू हाजरी आतो। अन काय मालूम? ए, म्हणता मा हिसाबा की दुकान खूप मोठी हो मा। अरे वा। दुकान मन पसंद है। आमना दिल खुश दुकान छे दादा, दाढ़ी कटिंग वाला। ए भाई, हाँ। तुमना दुकान एक नंबर हो भाई। एक नंबर चालस दादा। के चाले, एक नंबर चाले, मला माहिती छे। येना चेहरा ला दिल खुश दुकान होय जाय बाबा। काय बोलला? दुकान आवाज छे हो। दुकान एकदम एक नंबर चाले आपली दुकान। ओ, दादा, दाढ़ी काट ना। जावा, घर में जावा। अरे, कट, कट नको कर तू। घर में जा, घर में जा, काय लावणार तू? घर में काय लावणार? एक तो आदमी सोडवत आता ई बात नहीं, वो मारा फिर ना, तू जा घर में जा। जा, जा, घर में जा। घर में जाई। आई भी जाओ। बैठो, बैठो, हाँ, बैठो, हाँ। ओ राम राम दादा, राम राम। ओ राम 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 राम। जय हिंदळा देवी माता। जय हिंदळा देवी माता। देख दादा। हाँ। अरे मन लग्न जबलो है। हाँ। अगा? आधी जोजो आहे लोक। ओ दादा। उभे रे, उभे रे। मन लग्न जबलो है, मन काय लग्न जबलो है? हाँ। शहादा तालुका टवडा है। टवडा है। अरे आपको उत्तम दादो आहे ने? हाँ। या पोरी वरड है। हाँ। हाँ। लग्न ना तो आहे, नवरदेव ना आहे। अरे दादा, मग गोठे किरियन कियारी। मन दादी काय महान येईल का? तू वाट मागो को, मा को वाली अभी जाय। दादा, म्हणजे नी गोठे लग्न आहे। अबो कडा का, हा, उत्तम दादा पोरी वरड आहे। हा, हा। त्या आहेर केरा जावलो आहे। हा का म्हणजे आज एरिया आहे। हा। ओ दादा। काय? लग्न केले आहे। टवडा आहे। आधी ही मोना लो। अरे। आधी हम होता। है की नाही? अरे, मैं या धनराटू गाव आहे, मान तीन आधी पुढे। दुकानाम कहा लो? दुकानाम आहे? अरे, दुकानाम कहा लो? आणि दाढी किला आहे, आम्ही वरडून जाऊ आहे। दादा, 2 मिनिटात दाढी किदे, काय थोडीच आहे। तो दाढी केला, मर खा। हो दादा। अरे दादा। अरे त्याला वर अरे एरिया परवाय। अरे। माल उतवायला आहे ना। अरे एरिया परवाय जाय, तू काय जाय? हा? तू काय जाय आता? जत्रा का जत्रा में। जत्रा कने? हा। अरे जात्रो हकल भी वाते पोड़ी तावरी। हा। एरिया परवाय जाय ते मान काय खेती या काय इज्जत री? अरे। अनवाद वेळ तो भागो ना ती जत्रा। अरे वात वेले म्हणजे आज हकल दिही निंगी आहो को दिही म्हणजे जात्रो री आजी। ए, आओ। हा। दादा, 2 मिनिटाम दाटी वी जाय, हा। ती एर फरवाई जाय, हा। तर या इज्जत नाही री। हा। तू एक काम कर, जात्राम तो तू फिरी शकतो। बरोबर। तू हर माहो आहे। हो, चालेल, चालेल, दादा। जात्राम तू होगो ती है फिरून। बरोबर, दादा। हा। तू दाटी केले। हा। आई चालली। ओ दादा, हा। दुसरा नंबर मेहरबानी कीन मा आहे, हा। अरे, काका मोतरा, हा? तू का ती कोलीम जान छोरा तेरा आहे का? हा, तू ही कोलीम मोरा आहे का? मी तर लग्न तारीख जाते री। हा। ला, मेलने बरं किती इज्जत करे ना। हा। बापू बी जातो, जातो रे। रांधे गाडी केला ते, 2 मिनिटा नाही, काही नाही, थोडं आहे। हा। ठीक आहे, ठीक आहे। हा, दादा, खूप हराम आहे तू। हा का? आई खूप हराम आहे, दुकानामध्ये माय खूप लोक आहे। मी पकडा बोलतो। हा, बहो बिचारी, बहो। या डोहली आवी तर मालूम पडी। काय? तो दाढी के होता मालूम पडी। ए, मेरे भाई वो। काय होईना? या, ये, या, ये। याला दे। लागला महिना। याला ना मला दे। काय होईना दादा? ओ my God, हा तो मना काका छे दादा। काय रे मामा? चालून नाते होते। काय रे? काका उन्हाचे चहा बना, मीठी चहा। मीठी चहा ते? हो। चाली। मला कसं दूध गरम कर। बंद कर। दूध गरम करू। बस दादी। अरे जुवान आहे का? अरे खूप अरे जुवान आहे. आरसा मिले दादा। ओ, आरसा साफ किदा। आरसा फोडा भी होगा। आणि आरसा देखा तो नाही। दादा, तू भी ले। काय रे, देखा तो। तू देखा है ना? ओ, भारी देखा है रा। आणि का चालू आहे दिया ना देखा। अरे, मोठो आरसो आहे ना रा। ए बी आंधळा वे। हा, काय न्हावी दादा? हा। कोता पैसा दा पडे? काय नाही, 30 रुपया, 30 रुपया। 30 रुपया? हा। हा, ले। ओ, 500 सुटा नाही आहे दादा। हा? सुटा नाही आहे। हा। आणि फोन पे किती देऊ का? या, कोता रे या? 30 रुपया। राजा, आंटी दे। आंटी दे। अरे वा, मन दाडी बी करा, केरा म्हणजे जागो देतो। आणि पैसा बी देतो। तू देव माऊ आहे तो भजन कोण? देव ना, भगवान आहे, भगवान। हा। देव आणि भगवान काय फरक आहे? भगवान अलग है, देव अलग है। भगवान ऊपर है, तो भगवान। हरी गोष्ट आहे। एला 30 रुपया तुरता पडी। आंटी दे ना। हा। देव, बोल के दे ना। तू पक्का वर येतो। ओ, न्हावी दादा, ओ, न्हावी दादा, राम राम, राम राम। ओ, राम राम, राम राम, राम। अरे, न्हावी दादा। हा। ए, बिना टाइम बहुत, हा, चालू। हा, न्हावी दादा, हा। हे ठीक आहे। आज हे म्हणजे, वडात्रेजा आहे, तिजी आमच्या आहे। वडात्रे, अरे, तिजी आमचा? हा, तो कोणचं काले ते तिजी आमच्या आहे। हा। ते गेली जरा सेविंग केली, एक पूजा तुम्हारी दे। एक पूजा तुम्हारी दे। हो। दादा, जो तिथे आमचा आहे, वड सतरा। हा, बरोबर। ते बिचारा बाई सेविंग की दादे। या। या। तू दे मामा। ये नंबर होता। या नंबर। देखो या नंबर। काय दादा? बेलो जाणो छो, बेलो मानो बोल हाय। वो तो सेवा की लोक हाय। ओ ही जमाना। अभी नहीं होता। काय रे? काय आहे? काय आहे? दूर करा। हा। काय आहे? वस्तारो, वस्तारो। ट्रॅफिक केलो। आहे, आहे दादा। वस्तारो। दादा, वस्तारो आहे का? हा। दे या पिढ्यार उपाधी दे वस्तारो। बैठो, बैठो, बैठो। बाय, ठीक आहे। ओ दादा, ओ दादा, मटन मटन तू राख दे आणि इया मुनकी मान देजे। म आखी जाती मुनक्या खाद्या, पण एंडी मुनकी ना खादी।